क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। चल गे नी ससुररिया सुतही भतर के आगो रगे। चल गे नी ससुररिया सुतही भतर के आगो रगे। तोरे लरवा नहीं हरवा में डरिबरवा बालू चोर गे। तोरे लरवा नहीं हरवा में डरिबरवा बालू चोर गे। जान जान कही के दे देनी अखिया में लोर गे। जान जान कही के दे देनी अखिया में लोर गे। तोरे लरवा नहीं हरवा में डरिबरवा बालू चोर गे। अबे तोरे लरवा नहीं हरवा में डरिबरवा बालू चोर गे। डीजे कुंदन राज चीरी क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। जब तोरा गाँव से छौड़ी हम गुजरियोगे। फाटौ करे जावा लागौ जी के करियोगे। जब तोरा गाँव से छौड़ी हम गुजरियोगे। आगे फाटौ करे जावा लागौ जी के कौची करियोगे। भतर संगे चल गे नी छोड़ी के पूर्वा ओर गे। भतर संगे चल गे नी छोड़ी के पूर्वा ओर गे। आगे तोरे लरवा नहीं हरवा में डरिबरवा बालू चोर गे। तोरे लरवा नहीं हरवा में डरिबरवा बालू चोर गे। डीजे कुंदन राज चीरी क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। कई बेरा गाँव में यही हलवा लागे। तोरे नाम से हलवा हमर टेकटर के डाल लागे। एक गाय बेरी हलौ छौड़ी गाँव में हालागे। आगे तोरे नाम से हलौ हमर टेकटर के डाल लागे। मर जैतो कहियो पुजरिया हो गेल दिलक के कमजोर गे। मर जैतो कहियो रौशनवा हो गेल दिलक के कमजोर गे। आगे तोरे लरवा नहीं हरवा में डरिबरवा बालू चोर गे। तोरे लरवा नहीं हरवा में डरिबरवा बालू चोर गे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।